देवता भेंट। छेरछेरा। तो जय जोहार दोस्तों, आप सभी का फिर से स्वागत है मेरे यूट्यूब चैनल में। दोस्तों, अभी हम लोग छत्तीसगढ़ की जो परंपरा है छेरछेरा तिहार, छेरछेरा तिहार, उसको निभाते हुए उसी के आधार पे हम लोग छेरछेरा मांगने जा रहे हैं। सभी के घर लूटेंगे धान को। हाँ। एकदम मीठ मीठ गोठिया के। कैसे? हाँ। मंटू? हाँ। छेरछेरा। छेरछेरा। छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई सब्बो झन ला। हाँ, सब्बो कोई ला हमर डहर ला टुकना टुकना गाड़ा गाड़ा छेरछेरा के बधाई। संगवारी हो, आपो मन बताहू कि कतना कन धान बेचहू, कमेंट में जरूर करहू। हाँ, कतना छेरछेरा पा होला। अबे दा है ने बाबा जगह। बस अइसने लूटना है सब ला, फुल सकेलना है छेरछेरा। तो दोस्तों, ये छत्तीसगढ़ की हमारी परंपरा है। नौ आदमी है, लेकिन 12 मांगथन। ये है छेरछेरा पुन्नी। इसी के दिन, मतलब इस दिन को छेरछेरा मांगा जाता है और पूरे, मतलब बच्चे बच्चे सियान सभी लोग घर घर जाके धान मांगते हैं और इकट्ठा करते हैं, फिर बेचते हैं, फिर पिकनिक मनाते हैं। मांगने का मजा ही अलग है गांव में। हाँ। ये है हमारे डॉन ग्रुप। सतनामी भगवान। छेरछेरा मांगने के लिए। अरे भैया, दादी खुश। और ये है हमारे बैंक मैनेजर संतोष साहब। छेरछेरा, छेरा। हम लोग का एक चुंगड़ी हो गया है। अरे बाप रे। तो यही एक चुंगड़ी है। पीछे रखे हैं और ये दूसरा चल रहा है और अरे भैया, ये पुरोनी है। पुरोनी है। पुरोनी है। हाँ, चलो, चलो। तो अभी हम लोग जा रहे हैं, हम लोग थोड़ा लेट हो गए हैं। ये उंगर रख सती है, ये उठे नहीं रहिस हे। ये है हमारे घासीदास मंदिर और यहीं से शुरुआत किए हम लोग। और ये है गली, ये दे दे यार, हमन ला यार, दे दे, दे दे, दे दे, हम मन बेचबो। अब ये है हमारे गांव का बस्ती, दोनों तरफ घर है। अब यहाँ से मंगना चालू करेंगे हम लोग का, चुंगड़ी उंगड़ी नहीं भरा है, अभी मंगेंगे। छेरछेरा चाची, बने बिक्कट अकन देबे वीडियो म आही, फिर सब देखही गांव भर के। अरे, कहना क्या चाहते हो? अभी स्टार्ट हो गया है हम लोग का छेरछेरा मंगना। दोस्तों, ये छत्तीसगढ़ की पारंपरिक त्योहार है, जो अभी पूर्णिमा के दिन चालू होता है। ये बड़ी माँ बिक्कट अकन दिस हे। चलो, चलो, आगे बढ़ो। अब जा रहे हैं आगे की तरफ। दार मूंग दार चना ले। चना ले, चना ले। ले धनिया, मिर्चा, पताल ले। मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। अभी मुंह कान धो बस के आए हन, कुछ खाए पिए नहीं हन। तो एको घर मतलब मुठिया उठिया रोटी भी दे देतिस ना, धान के बलदा, दबा तबो चल जाई भैया। तबो चल जातिस। कहाँ से आते हैं ये? ये है हमारे बैगा कक्का और ये है पूरा बैगा पारा। यहाँ के जो इनके पूरे पूर्वज लोग हमारे गांव के देवी देवता की सेवा किए हैं। और मेरे वाले बहुत सारे वीडियो में आपने चाचा को देखा होगा। कैसे चाचा? हाँ, तो भैया, हमर मामा के करा धान होय कथे, वो खाते चिरा जाय कथे, पोता ले कथे। दे ने यार, काय हे? ए, हाँ, ठीक, एक नंबर। हाँ, एक नंबर। जुगाड़ हो गया आज के कुकरी के। छेरछेरा। कहाँ घूमत हस, भुला गे सब मन ला? का करे यार, यहाँ लइका मन। वाह, आज लुकेश मन ला देख। हाँ, ठीक। छेरछेरा। हाँ। अभी पूरा गांव भर के देखही वीडियो ला, कतना कन दे ओला। हाँ, बने देबे वो। झन के। ए, काका एक नंबर। दबा के दे दे रहा। का साग रांधे काकी ह? कुछ नहीं, आज तो जाबो का? हाँ, पार्टी में जाबो आज, पार्टी में, पार्टी में। अरे वो अगले दरी रहिसे, अब ये दरी हमर पापा छोड़ दिस, अलग पार्टी बना दी। धोखा दे दी। पौवा वाला में चल दिस भैया ये। मसाला क्वार्टर वाला में गे। काका अभी जिंदा है। ले ले चद्दर, चद्दर ले ले। चद्दर 10 के 2, 10 के 2। ए, बिक्कट अकन मिलिस हे मन ला, तो कइसे करहू एकर बेच बुचा के? सातधारा मड़ई घूमे जाबो। अच्छा, त का साग रांधे चाची? का साग रांधेस वो? अम्मट में? हमर गाँव में आज तो तिहार है। हाँ। अम्मट में होना चाहिए। गोभी, हाँ। आलू, रांध दिन मसाला रांध है। आज तो हाँ, कुकरी अम्मट। चोरथे कथे फिर। कुकरी चोरथे कथे। नहीं, आज ले ना, सबो डाल देना। कइसे? दादी? आओ, देख, कतना एक साल के तीन का साग रांधे? हैं? भाटा बड़ी आलू अम्मट में। निंगा। देख भैया, बइला खतरनाक हे। वो देखो, देखो। ये दादा। यहू जाही का जी छेरछेरा मांगे ला। छेरछेरा के दिन धान वान देत नहीं है, वो बनना होता। ओ, मंडलिन हो गा, वइसने दे सुपा के डालतिस त। वीडियो आत हे, पूरा गांव भर देखा। ओ, दादी, बाबा कहाँ है वो? बाबा कहाँ है? 10 झन के। 10 झन हन, बने डाल। हाँ, का साग रांधे? अभी रांध डालूंगा। नहीं रांधे। चाची रांधा तो चाची। चाची रांधा। हाँ, पुष्कर, हैप्पी छेरछेरा। ये बात ही ना। हो गे नाश्ता पानी। छेरछेरा। का साग रांधे? पनीर। अरे भाई, त इंचे खा के जाबो का जी? इंचे खा के जाबो। ये कथे का छेरछेरा पुन्नी मनई अच्छा हाँ, तगड़ा। तगड़ा, हाँ। कइसे मंटू? हाँ, भाजी ल खा का करबे का एक दिन पुन्नी में, तेकर ला पनीर दबा। पनीर दबा। पूरा गांव भर देखत हे, गांव भर देखत हे। टीवी म आही काली। टीवी म आही काली। मोबाइल में देखबे, चाचा के मोबाइल में या चाची के मोबाइल में देखबे, सोनू दर्री पार के वीडियो लिखही तहन आ जाही। पर मेथी लोशन खुजली सिर के जुएं के लिए। त बाबा, पहिली अच्छा लगे छेरछेरा तिहार, ते अब बढ़िया लगथे? पहले भी अच्छा रहिस, अभी भी अच्छा है। रोचकता कम थोड़े होय? नहीं होय ना? नहीं, नहीं होय। अउ धान ला काबर देथे? धान आज दान करथे नहीं जी। अच्छा, स्नान ध्यान पुण्य। हाँ। ठीक, ठीक। कर धान होय कथे? वाह, दरी खतरनाक धान होय कथे के हार्वेस्टर ह लू नहीं सकत, जिस ओकर पकती टूट जाय कथे। चक ले दादा, बीजा बने जागी। पट ला जागी का? का साग रांधे चाची? चाची का साग रांधे हे? हैं? चाची हे। घर का? हाँ। भाजी। तो आज पुन्नी के दिन भाजी खाहू। बने बालर बालर खिलते वाले। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। ए दे दादी, आज का साग रांधे दादी? छेरछेरा। है? का साग रांधे हो चाची मन ह? का साग रांधे? लौकी। दोस्तों, अभी लास्ट छोर में है हमारे गांव के पार्षद डॉक्टर घर, वहां जाएंगे। ये सब्बो झन ला ना ताकतिक सूजी देवाहूं मैं ह। छेरछेरा दान के सेती। कमजोर हो गए, कइसे का कहे मन ह? देसी पी पी कमजोर हो गए। कमजोर हो गए हैं तो आज पार्षद घर के विदेशी माल पीना है। ताकतिक सूजी देवाना है मन ला। ये लइका भी दान करत हे, स्नान दान पुण्य के दिन। का नाम है तोर? हैं? कइसे? का नाम है? का नाम है तोर? छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। ये है हमारे पार्षद का घर। ते हमर डॉक्टर साहब, ते मन ला सब ला कल दे दिस यार, कहा धान होएगा तो वो हार्वेस्टर नहीं लुआ सका, जिसका तो पानी टूट जाएगा। ये मन ला सब ला ताकतिक सूजी दे दी। चाची बने फूल फूल देथे यार, अतना कन तो ओती नहीं देत रहिस। हाँ, अउ अच्छा एकदम मस्त देथे यहाँ दे। आज पार्टी भैया। आज आज के छेरछेरा पुन्नी बर हो जी भैया ये। हाँ, पार्टी हो जाही का आज? तो अजय, तो आज चुंगड़ी भर गे त कैसे करहू ओतना ला? आज कुकरी बनाबो ना हम। कुकरी बॉयलर। पुन्नी खुशी में। लबरा लफंगा नहीं हो चोर। पोखा, पोखा। धान ला दे, जय गंगा। का साग रांधे हस? कहीं साग नहीं रांधे। नहीं रांधे हो? ते दारी धान पान बने होय वो। त मुठिया नहीं उसने हो? मुठिया घलोक नहीं उसने हो? बोलो कुटुंब परिवार की जय। दाल दबा के बने, 10 झन के। बने डाल दे, डाल दे। आओ, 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 आओ। दे दे भाई, डाल ना भाई। ऑर्केस्ट्रा देखे जाबो नहीं? आज ये हम दबावल। हम के हम लोक संध्या लगे मा जाबो। दबावल्लू वाला, कैसे नाम? कैसे कूदही? का साग रांधे चाची ह? का साग रांधे? त मुठिया उठिया नहीं उसने हो? ये देथे दादी ह धान। दबा के। हाव। ये दे। डालो। डाल जी, डाल। महाराज बर एक मुट्ठा बचा। महाराज बर। महाराज बर। चल। महाराज। क्या है? तन कैसे करहू? बेचहू तन कैसे करहू? बाबा कोठी पार्टी में। काले दू गोड़ वाला, चार गोड़ वाला? छह गोड़ वाला। चिकन लेबो, चिकन। चिकन। बढ़िया है, महू ल बला लेहू, मिस कॉल देहू, मिस कॉल देहू, हैं? हाँ, हाँ। ले आ जाबे खाए बर। ये तो बढ़िया सरना, सरना है यार। ज्यादा रेट में जाही भी है। रुपए किलो में जाही भाई के। हाँ। ए, बोलो कुटुंब परिवार की, बोलो जीवन भक्ति की जय। अभी भर गे एक बोरी, एक चुंगड़ी खतम। पहला मिशन कंप्लीट। पहला मिशन कंप्लीट। सिला थे। टारगेट। एल धर तो ते हैं, बोल नहीं, आ सिलल मोला दे। ये वीडियो बनाना है। ए, हमर भैया सिलत हे। सिले के तरीका बताही आप मन ला। ये ऐसे मतलब डाल देते हैं। हाँ। और यहाँ ऐसे अड़झा देते हैं, हाँ। घुमा देते हैं। हाँ। इसको हलाते हैं ऐसे। हाँ, अब उसके बाद डालते हैं। अब इसको देखो कला, ये उंगली के बीच में। हाँ। और हाँ, हमारे भैया सिल रहे हैं तगड़ा स्टाइल से। हाँ, अब ऐसे करते हैं, यहाँ से उंगली के बीच में। भैया, हाँ। काली मंडी में लग जब एक झन के मांगत हे। मंडी में एक कुछ तो काली हो गई। इसी को बोलते किसान पुत्र। कला। कला। अब देखो, ये इहाँ गोभत हो ना, उंगली गोभा जाही। हाँ। दूसरा मन से। जी, सिले देखिए, जान ही धान। जान। हमला तो नहीं है। सिला गया। उसके बाद गठान। अब गठान। चलो, उठाओ। यहाँ छेरछेरा वाला। आप साइकिल में डाल रहे हैं। हाँ। एक कंप्लीट हो गया मिशन। 1 रुपया किलो टमाटर ले लो, टमाटर। सस्तम बम, सस्तम बम, छील के ले, टमाटर के ले। बाजार में से। हाँ, बने, हाँ, बने पोठ धान। लेकिन एके कनिक दे हस वो। मैं बने लाही कहात रहेंव। महाराज तोर गए। एक टुकना देना चाहिए पूरा। एक तो फलफला धान है। पतला है चेमटी बाबू। ओ, 13 रुपया में की नहीं। फलफला मत। एक कनिक दे गए हगा। एक कनिक। चलो, किधर जाना है? एती। लास्ट में ओती जाओ। दोस्तों, इधर का वार्ड नंबर 1 को घूम लिए पूरा, अब जाएंगे वार्ड नंबर 2 की तरफ। ये है वार्ड नंबर 2, दर्रीपारा फिंगेश्वर। हाँ। ये डबल मांगथे, मांग। या। चालू नहीं करेन भैया। मैं तो रोज देखथों तोला। 15 झन। 20 झन। तोर का नाम है? का नाम है वो? साला 2 दिन के बाद तो आँखी चमधा के था वो तो। दे, दे, दे। महाराज बेचारा पाबे नहीं करे। डाल दे सब बोला कर। हाँ, सही में देखो गा, कतना कंजूस मंडलिन हवे, तभो ला देख ना, एक एक कनिक डालत हे। काली टीवी में देखबे, सोनू भाई व्लॉग। बने दुनों हाथ में देथे जी दान। जेकर बिहाव नहीं हो रहा है, वो एक हाथ में देथे। तोर बिहाव हो गए ना, दुनों हाथ में देना जी। के जना जी? डाल दे ना यार, सब बोला। बाबा, के किलो होइस गा? के किलो होइस हे? कोन जाने दादा, उही दे देवलाल तौलिस हे। कतना में लेवत हे? पूछे नहीं यार भैया, कतका लेत हस गा? कतका लेत? 12.5 में लेत हे, फुल हो गए। त कैसे करबे ओतना पैसा ला? अब भाई के सब प्लेन के दारू पीना है, हरेली तिहार मनाना है। छेरछेरा का? छेरछेरा का। का साग रांधे? हाँ? हमन 10 झन हन भैया। अबे चाची दही एक टुकना कस के, पूरा एक चुंगड़ी। ये दे। बोलो कुटुंब परिवार की, जीवन भक्ति की। त का साग रांधे? अम्मट में। त आज के दिन, छेरछेरा के दिन तो अम्मट में रांधथे कथे। अबे बड़ी माँ हे, बढ़िया कस के दही एक सुपा। का साग रांधे? बड़ी माँ, भुला दे। कैसे? दो, तीन, चार। 3, 2, 5। कैसे हाँसथे दादा ये का? छेरछेरा दादी। हाँ, डाल ना। एक कनिक, या, या, या। कंजूस यार, सही में। ले, ले, चलो, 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 कोई बात। कतेक बचा लेबे काका? दोस्तों, अभी मैं आप सभी को हमारे गांव का इंग्लिश मैन, मतलब इंग्लिश बोलने वाला, विदेश से रिटर्न है, उससे मिला रहा हूँ मैं अभी। ये है आगे सामने, मिला रहा हूँ मैं। तो हमारे गांव का इंग्लिश मैन, तो हैप्पी छेरछेरा। हाँ, हैप्पी छेरछेरा। अभी किधर जा रहे थे? अभी नाना दुकान में बेचने के लिए जा रहा हूँ। बेच के क्या करोगे? मैं पैसा कमाऊंगा। पैसा कमाएगा? हाँ। ये बस हमारे गांव में इसी बस को आता है इंग्लिश, किसी को नहीं आता है, इंग्लिश मैन है। इसे टूरी मन बरोबर बोल रहे हैं यार। नहीं? बिकट अकन छेरछेरा। का साग रांधेस? लाल भाजी। हमारे फूफा जी छेरछेरा देंगे। हाँ, दबा के। 10 झन के दी। त का साग रांधे दीदी? अम्मट में? अभी त बनाथे का है भैया, वो डहर पूछेन ते। दीदी, मोर वीडियो ल देखथस ते नहीं देखस? अरे, देखथों भैया, बहुत पसंद आथे। बढ़िया लगथे? खास कर वो दीपावली के, का बोलथे? मातर? मातर वाला। अच्छा। मातर वाला सीरीज अच्छा लगिस हे। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हमन ला धान वान नहीं चाहिए, एक ठो पंखा ल दे देबे, चल जाही। वाह, वैसने मत का भैया, सब ला लेके जाबो। हाँ दादी, हैप्पी छेरछेरा। हाँ, वो तो फूफा बैठे थे, काबर आके आ गए हो। हाँ, वही दिस हे। दोनों हाथ में देथे, चाचा के सेती घलोक देना, तोरे सेती देथस। और चाचा के सेती डाल देथे। हाँ। बिस्कुट देबे, पार्ले जी देबे। हाँ, ठीक। अउ छेरछेरा के सेती एक ठो अउ देथस का? का? दोस्तों, अभी थक गए ना, तो अभी खा रहे हैं ग्लूकोज से भरपूर पार्ले जी। महाराज, बिस्कुट खा। ले न मंतर पढ़ न एको ठी। स्वाहा स्वाहा वाला। ले न यार, ले ना महाराज की। जूठा मुंह में नहीं बोले कथे ना जी। अच्छा, जूठा मुंह में नहीं बोले। मंटो, छोटे रहत में कइसे खान यार हमन बिस्कुट ला? बिस्कुट ला ये देते एकदम ऐसे, आऊं, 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 ये दे, आऊं, आऊं, आऊं। तेरी टाइप के खाने का तरीका है। एक नंबर। ले बिस्कुट खा। ओ दरी ज्यादा दे रेहेस ना हमन ला? नहीं दे। ज्यादा। 5-10 ठोक मांगे रहेन त 20 घाव दे रहे। नहीं दे रहा हूँ। ये अब बोदरा, बोदरा ल देत हसे दे। दादा, बोदरा। बोदरा हे दे यार। दोस्तों, हमन ये घूमत हन ना, तो पैसा कौड़ी के लालच में नहीं घूमत हन। कैसे हे अजय? हाँ। पैसा कौड़ी के लालच में नहीं घूमत हन, हमन छत्तीसगढ़ के संस्कृति के हिसाब से घूमत हन। ओकर सुग्घर झलक आप मन ल देखावत हन कि कैसे मनाथे गाँव में। हाँ, वीडियोज बनाए बर घूमत हन, अउ वैसे भी घूमत हन। हाँ। हाँ, ये पैसा ल दान पुण्य कर देबो हमू मन ह। हाँ। नहीं रखन। नहीं रखन। काय करबो यार पैसा ले यार? हाँ। हम पैसा नहीं धर, रुपया ल धरथन। रुपया ल धरथन, बस पैसा ल दान करथन। ए, ए, छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। कैसे, कैसे करथे का रोगा मना कर। छेरछेरा। छेरा। अब तो कोठी मन नंदा गे ना का? कोठी कैसे नंदाही? हवे का गा? वो महाराज के छूटे का, महाराज के? महाराज तो आ रहिस का गा? महाराज आ रहिस का अभी अउ? यार महाराज हो, कैसने नहीं करे? आना, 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 आना। चल भैया, छेरछेरा। महाराज के काठा वाला है। महाराज मंत्र ज्यादा बने एक धमेला लाद देती ज्यादा। एक धमेला लानो। 10 झन के है। पूरा है दे। ओकरे में ढरवास का जी। या। महाराज के, वो अलग है भैया। त दीदी, का साग रांधेस ओ? का साग रांधेस? महाराज, वो भागी के भाई हो। भागी के। है? गोभी भाजी। का वीडियो बना के का? हाओ। अभी भोरहा में महाराज ह बिकट अकन पागे। वो पारम खेत में लागे भी है धान। महाराज पागे। हमन ला देरी हो गई। जतना बचथे वो सब रपोट के डाली के अंतिम में घूमत है ना। दोस्तों, अभी छेरछेरा तिहार की सभी को गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा। और ऐसे, और सबसे पहले मेरे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और वीडियो को जरूर देखो। कैसे? और बेल आइकन ला जरूर दबाओ। जरूर दबाओ। जरूर दबाओ। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। और छेरछेरा पुन्नी तिहार की गाड़ा गाड़ा बधाई। छेरछेरा। छेरछेरा। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय।